कैसे लागिस हे? कैसे लागिस बता रे? अच्छा लागिस। तब बोले। एक नंबर कम्बल। बोल बता न रे कुकुर सारा। अच्छा लागिस कथा माना चोट। कुछ बोल ना यार। का बोला यार? कुछ बोल ना। ते कुछ कहिथा ना, वो तोरेच बर कथा रे। अउ कुछ नहीं कहा। लाल भाजी खाबे त खून बाढ़ही, त बने तागड़ा रहबे। धन बोजत रहबे गुपचुप ल त लाल भाजी कसे होबे। बने लागत हे? कैसे लागत हे तोरी? अरे? कुछ कुछ होता है। कुछ कुछ होता है। रख सारा, मोला खान दे। आहा। क्या सेंट है, क्या सेंट है। तो हेलो दोस्तों, ऐसी बही पगली डौकी के लिए समझ रहे हो? कांटेक्ट करें मेरे यूट्यूब चैनल सब्सक्राइब एकर करें। बहिनी मन सब झन लाइन लगे हे, चला। एकर बहिनी मन कलेक्टर साहब। चलो ना, तुम मुझे लेके चलो ना। कहाँ लेके जहाँ रे? वही ना। सूरी काय खात रे? गुपचुप। ले खा ना, चाब ना। ले, हाँ कर ना रे। धर ना ती, खा डार। हाँ कर ना रे। गप ले खा दिस रे, टट्टी मोर। दे पानी ला मार तो रे। ले त मैं देखत हँव धोथस कि नहीं तेला। नहीं धो सारा गरम पानी में। ले त, ले त, ले त, अचोथस कि नहीं तेला देखत हँव। सारा गरम पानी में कोनो अचोथे? खाओ माँ कसम। ले कबे पानी के नहीं नहा सके। नहीं धोवा रे, चोचू दांत के डौकी। जा ना रे रेगड़ा, दो तिल धो का रे।